हाथवा में सिंदूर लिहले कमन भाभी खाड़ जी। घुंघटा उठावा ननदो सिंदूरा बहोरी जी। हाथवा में सिंदूर लिहले कमन भाभी खाड़ जी। घुंघटा उठावा ननदो मंगिया बहोरी जी। कैसे में घुंघटा उठाई मोरी भाभी जी। कैसे में घुंघटा उठाई मोरी भाभी जी। मड़वे में बैठल बाड़े भसुरु हमार जी। मड़वे में बैठल बाड़े भसुरु हमार जी। हाथवा में सिंदूर लिहले कमन बुआ खाड़ जी। हाथवा में सिंदूर लिहले कमन बुआ खाड़ जी। घुंघटा उठावा बेटी सिंदूरा बहोरी जी। घुंघटा उठावा बेटी मंगिया बहोरी जी। कैसे में घुंघटा उठाई मोरी बुआ जी। कैसे में घुंघटा उठाई मोरी बुआ जी। मड़वे में बैठल बाड़े ससुरु हमार जी। मड़वे में बैठल बाड़े ससुरु हमार जी।